संझा बिहना दोनों घर बहू घर खाहूँ, अइसे सोचत रहेंव मितान। ये तो आफत हो गे मोर, बीमारी के मारे मर गेंव मितान। अब काला बतावे मितान। हाँ। ओ मन हे ना मितान। हाँ। वो लइका मन हा भारी बुद्धिमान हो गे। बुद्धि उखरे। अउ जब भाई चक्कर में पड़े मितान भाई। अउ जब सियान के बुद्धि चलही नहीं मितान, हाँ। त तोर गोड़ ल नहीं रगड़ही तब देखबे। अब बता मितान, मैं सोचा अपन बता दंव कहिके मितान, अउ नहीं तो मैं कोनो मेर मर जाहूँ, अइसे मोर आत्मा हो गे मितान। ये दुख नहीं सहिते मैं मितान। मैं तोला अइसे बुद्धि बतात हँव, हाँ। मितान, अइसे बुद्धि बतात हँव। बता मितान, कइसनो करके तो मैं तर जाहूँ। हमर बेटा मन तो बेटा मन। हाँ, हाँ, हाँ। बहू ह जब तोर गोड़ में तेल नहीं लगाही, अइसे? तोर माथा में तेल नहीं चुपरही, अच्छा, अउ तोर गोड़ हाथ नहीं दबाही, तो फिर, हाँ। मोर नाम बदल देबे। अरे, अक्कल बताओ तो बढ़िया बात। अरे, लइका मन का समझथे आजकल के? हाँ, हाँ। हम सियान मन के कोई दिमाग नहीं समझथे। हाँ, वइसे समझथे। दू चार कक्षा का पढ़ ली, लिख ली। हाँ, हाँ। होशियार बन जाथे। होशियार बन जाथे। अरे बेटा, हम वइसे 80 साल ले अइसे जिंदगी नहीं जियत हन। हाँ। है नहीं बेटा? हाँ, मितान। चल ठीक हे, मैं बतात हँव तोर रस्ता। बता मितान, कइसनो करके जीना खाना हे मोला मितान। काय? सुन ना, मैं बतात हँव काय तेला जी। हाँ, हाँ, मितान। अब येला तैं मुड़ी में धर ले। भारी गरू हे मितान होगा। अरे गरू कइसे नहीं जी, वजनदार चीज देवत हँव, अउ वजनदार बात करत हँव मैं। हाँ, हाँ, वजनदार, हाँ, हाँ। तो वजन तो रहिबे करही। रहिबे करही, हाँ, हाँ। तो सुन, मैं वो तो बता। हाँ। येला तैं बोहे बोहे जाबे। हाँ। गाँव गली में रेंगबे। हाँ, मितान। अरे बहू मन के नजर नहीं परी, नहीं परी, बेटा मन के नजर नहीं परी, परी। हाँ, हाँ। बहू दोखही मन तो देखिच। देखिच मितान। कहाँ आवत हे, जात हे डोकरा, का करत हे? हाँ, हाँ। हैं? हाँ, मितान। अगर देखिस एला अउ कहूँ पूछिस, हाँ, हाँ। तो तैं अतके कहिबे कि मोर संपत्ति जोन हे, हाँ, हाँ, मितान। जेन संपत्ति मोर पुरखा गड़िया के रखे रहिसे, हाँ। तेन संपत्ति ल मैं आज नीचे दबे रहिस तेला मैं उखान के लात हँव। अब तुँहर बेटा मन के मोर जरूरत नहीं हे, मैं इही संपत्ति के भरोसा में जीहूँ खाहूँ, अइसे बोलबे। बढ़िया रास्ता बता। पर सोच लेबे, एला खोलना नहीं हे। हाँ, मितान। ठीक हे? हाँ। खोलबे ना तो सब बात ह बिगड़ जाही। हाँ, मितान। ठीक हे नहीं? बढ़िया रास्ता। वो मन का सोचथे? ओकर मन कर बुद्धि हे। हाँ, अरे, हमरो कर बुद्धि हे जी। ले, मैं चलत हँव, हाँ। मितान, अच्छा रास्ता बता। अरे, चाय पीना। अरे, बैठ भाई, चाय तक बनवा देता। अरे, आज ऑर्डर दे, होटल में आ जाथे थोड़ा देर बाद। हाँ, हाँ, बैठ, हाँ। घर में पहुंच गेंव। लइका मन घला निकल कहाँ हे? चल जाओ दादा। क्या बाबू, काय बाबू, काकी भाई? आई बाबू। काय हो? आई बाबा तो बाबू। या, अइसन पाँव पड़त त पाँव को। ये कहाँ है बाबू? हाँ? कहाँ है? ये? हाँ? अरे, तुमन हा एकर जुआर खाय देबो कहिके हो बेटी। हाँ। त वो निकल गेंव। हाँ। अउ बैंक में जमा करे हँव 7-8 लाख रुपया। हाँ। तेला लानत हँव बेटी। अउ का? अरे बाबू, दे, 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 बाबू, दे, दे, बाबू। गहना गुरिया घलो लावत हँव, तुमन कहीं कराओ। चलो। चल। ले, अरे बेटी धरे मैं। अरे हाँ। हम अपन कुरिया मड़ाहूँ। कहीं कहीं में तो मेरा बला बला। हाँ, बला बला, बला बला। अरे दीदी, ये दीदी। अरे काय? हाय बाबू, काय भोगा? ये पैसा कोई मैं भोग लावा था भाई। आई कहाँ पैसा हो? हाय, ससुर हो? हाँ, कहाँ है वो? आप पुरखा पैसा जमा करे नहीं, तो निकाले कहाँ पे? अच्छा, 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 पापा हो। खुशी का, खुशी का। ए बाबू, कब लगा हूँ गाना? काय हो? ये हाँ, बैंक में पैसा कर। बड़ा लक्ष्मी है वो। ये हो, पोहा भूंदा काय खाबे नाश्ता में? बात बना। चल, बैठ, बैठ, बैठ। नहीं, ये ले, बैठ, बैठ, बैठ। ये भजिया बना के लाहूँ, भजिया बना। हाँ, ये लो। कई सियान आदमी हो। काय करूं? पूजा। काय हो? पानी लान भाई। हमें ला। वो चीज ला। देखा था? हाँ। बस खवा मार दो। ले, ले। बैठ, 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 बैठ। कुर्सी नहीं है बाबू, पहाटिया, पहाटिया को खाना है। दरवाजा के पहले छोड़ इस कुर्सी ला। ये वो पूजा, पंखा चालू कर, हमर ससुर का। चल, चल, AC चालू कर, हम बैठ ले, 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 पानी हो, बैठो, बैठो। ले खा, बने खा, वो सियान आदमी। खा, ले, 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 अच्छा। 5-6 लाख पैसा निकाल के वहाँ जाए। 5-6 लाख? जाओ। देखा जान दे वो। वो फौजी नहीं, पैसा जमा कर दे। ते बाबू निकाल के लाए हवय। अब गहना गुरिया गला का भर के आए हवय। हाँ, ता? हाँ, काहे जतन करे हवय वो? नहीं वो, वो नहीं कहा था। अब जतन करे हवय। लेके जाऊं और पूजा। पूजा? काय दीदी? जान खेत लेके घूम के आ जा। हाँ, हाँ, आ जा, जा। पूजा का बात है? अरे, तो हम सब चलो, कहाँ जाओ दीदी? ये सियान आदमी में जाता है। हाँ, ये खावा हुआ भी। अरे। का? का? खाओ, खावा हूँ भाई। अक्की, अक्की खा ले बाबू। हाँ? अक्की कन खा ले। हाँ, सियान आदमी, सब घर के सियान। हाँ। रायपुर लेकर मैं कहा? नहीं, नहीं, पूजा, संग में जाते। पूजा संग में जाते। नहीं जावा दीदी, घर में रहूँ मैं। नहीं जा। ये सुने थे भाई, अब अस्पताल लेगो, ततका बेर लेगो, ततका बेर लेगो। हाँ। लेकिन अभी ना, हमर फूल ददा ल बला लेथन, काबर वो थोड़ बहुत जानथे का? हाँ, बला लेथन भैया। मैं बला के लावत हूँ। खेत जात हूँ, वो देख के हूँ, हम आया था। ये काय का दीदी? कहीं नहीं, कहीं टिफिन में बासी। अरे, ये का था दाई? अरे, ना। देना। देना। अब तो दो मन का लड़ाई होवत हे रे बाप। ये ना रहन दे अभी। मैं फूल ददा ल बला के लावत हूँ। अरे, का स्थिति हे ला, तेला देखी नहीं। मैं जल्दी बला के लावत हूँ। ए, फूल ददा, आवत का? अरे, आ तो का? काय बैठ गा? पाँव परत हँव फूल ददा। खुश रहा, खुश रहा बाबू। सब बने बने गा? अब बने बने बतावत, चिन्हल बतावत फूल ददा। कैसे गा? हमर घर ददा हा, वो अनचेतहा इसने परे गा। अरे बेहोश हो गया का? अब बोलत बतावत नहीं गा। अरे चल भाई, चल, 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 चल। ये देख, खाय ल बैठे जैसे सुघर। बैठे बैठे उलट गे का गा? बैठे बैठे उलट गे। तो बोला, देख तो दादा, का स्थिति हे कर तेला। अरे। ये तो बाबू माटी हो गया गा। माटी हो गया? हाँ गा बे, यहाँ नहीं है गा यार। ए भैया। काय? चल, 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 चल। हॉस्पिटल लेगो? ले, हॉस्पिटल लेके देख ले, चल, हमार काही नहीं है। चल, चल, चल। चल, धरो। बस बाबू। हाँ, काय फूलददा? ये कहात हँव गा, अइसे ढंग के कइसे टाइप से कट रहे हो गा? अब एला हमन देखेन तेला बतावत हन, करके खवावत रहिसे। सेवा करत रहिसे। हाँ, अउ मस्त ओकर गोड़ हाथ में सुघर तेल फूल रगड़त रहिने। हाँ। अउ खाते खात कइसे ढंग के वो होइस ओहा, अउ हमू मन ला समझ में नहीं आइस गा। अरे, ओहा सेवा जादा होगे, तइसे लगथे बाबू, ओखर खवई पी का होता भाई? अरे, सेवा जेन हे तेन हे फूलददा। हाँ। हमर ददा ना सोना चांदी अउ पइसा ले आज देखिस हे। हाँ। त धर के आवत रहिस हे तेला। हाँ। हमर इहाँ बाई अउ भौजी हे देखिस हे। हाँ। त ओकर लालच में जतन करे फूलददा। अरे। अउ ओला मरत ले खवा के मार डरिस गा। राम, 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 राम। अब का करबे बेटा, जेन हो रहिस हे, हाँ। ये सोन चांदी सब जायदाद ला बांट दे। बरोबर। हाँ। हम बड़े खेत के खासी खेती, हम लायक। नहीं, उपराहा तोहर नंबर मिलही। अब जेकर संपत्ति ते तो चल दिस। हाँ, भैया, तू ही मन आवाज आई। ले ना, ना, जल्दी। हाँ, हमर फूलददा बांट। ए भौजी, हाँ, देख के बरोबर बांटहू, बता दे हमको। सुन ना, मैं का कहत हँव, मितान के काम अउ पीछे थोड़ा कर लेते त फिर करते न करते। वो तो मइके हे, पइसा छापत हे वो, खाली मइके। हाँ, जानत हँव दाई, मैं देखे महालतानी तो वो। ले त फूलददा, तहीं बांट दे गा। मैं हा बांटहूँ, हाँ। फिर एक गठरी तुमन हा खोलव, चारों झन मिला के। ए, तहीं खोल दे। दे बड़े तो खोल, खोल, दे बड़े। ए भाई, भाई खोल दे, हाँ। बहू मन ला खोलन दे ना बाबू। ये जा, तब तुमन खोला हो। तुमन दे रहा, तुमन खोला, तुमन हाथ में। ले भैया, जल्दी खोल ना। ले भाई, भाई खोल दे, हाँ। बहुत एकदम कस के गठान पारे हमर ददा का। काहे जमा कर सियान हो। अरे भारी वजन हे। सियान हो। अरे सियान हे, देखा। सियान आदमी तुही मन ह सोन चांदी पइसा कहाँ गए हो? ये ईंटा या पत्थर है यार। ये कइसे होइसे? बाबू, दुनिया में कहावत हे गा, लालच के घर ह खाली के खाली रहिथे। तोर ददा का कहिसे, पुरखा के संपत्ति कहिसे। जब तक ले बाबू तोर ददा ये घर में रहिसे, तब तक के वो संपत्ति ह सोना रहिसे। लेकिन आज बाबू वो सियान नइ रहिगे, त आज वो ह धूल बन गे। माटी बन माटी बन गे बाबू। वही बात हरे। तो सुघर ढंग से जेन होगे तेन होगे दाई ददा हो, अउ बढ़िया ढंग से जिया खावा। सगवर सुनता लगा के लड़ाई झगड़ा नहीं होना है। जेन ला जैसे भाग मिल गे तैसे, ठीक है। कतका लागा बोरी करके हमन हा लाने हवन वो पइसा लाने में गऊ। सियान नहीं है कहिके। देखे तो एक से लालच के घर खाली के जगह देखत है। एक आदमी बाबू। हाँ। एक तो होना बस वही सास ससुर, मोरे जैसे उसने से कही तो मुझको मत कर, हाँ। ए भरे समाज से मैं एक माफी मांगत हूँ। अरे भौजी। दादा, दादा, हाँ। तोरा घर सास ससुर होही बहिनी, ताते भात ताते पानी।